जाड़ के दिन पानी म नहाए ले कैंसर हो जाथे। बांच गे रे खूबू, हमन नी नहाए हन 7 दिन ले त, नहीं त हमू मन ला कैंसर हो जा रहतिस। तई ह मर रे भोभला साले, जाड़ के दिन म घलो हड़बिड़ हड़बिड़ उहाँ जउहाँ नहाए हवस। आ देख गा बैगा महोदय, बने झाड़ फूंक दो गा, मेरा डाइजेस्टिव सिस्टम थोड़ा ना डैमेज हो गया है दादा। दू दाना मंत्र तंत्र मार के लाइन में ला दो गा। अरे मोर फूके मोर गुरु के फूके टुनटुन बैगा फुन फुन पादे, जा रे परेतिन मसान चटिया मटिया जजूढ़ा के भूत, तोर दाई बलाथे, जल्दी से सूत आ। चला तो जी दाऊ के बाबू, टीवी देखे में झन तो भुला रहा, गरुवा बछरू मन बर पैरा डोहारे ल परही ओती। या, त मैं छेंकत हंव का ओ तोला? जा ना डोहार डार। हाँ, बड़का होशियार बनत हवा, मैं ह नी डोहारंव, तुमन डोहारिहा, चला तो ती। अरे पैरा डोहरई ह मोला सूट नहीं करे वो, मोर पैंट कुर्ता सना जाएगा निपोर। ले वो चला ना ते जी, चड्डी बस पहिर के डोहार दिहा, त तुंहर पैंट कुर्ता नहीं सनावय। अरे चल वो चल मोर माता चल, नहीं जाहूं तब तो मोर चड्डी घलो ल उतार देबे तैं। एक घाव लास्ट बार पूछत हों रे तुमन ला, नहा जइहा कि नहीं? हमन नहीं जान, नहीं जान, नहीं जान। जा तई नहा डार। भोगिया रे साले टुरा हो, एक दिन जाड़ के मार ल भोगिहा। जाड़ अइसे खोभिया के धरही ना कि बाहिर डहर लगत रही तेहू सटक जाही। हाँ ना बे, ठीक हे, हमर ह तो सटकही। तैं ह कतका हिम्मत वाला साले, देखत हों, जा ना तैं ह नहा के बताबे। हाँ भैया, तहूँ ह नहाबे गा। छी रे, हमन नहीं नहान रे, असाध मन नहाथे रे। ना भैया, मैं 5 दिन ले नहीं नहाए हंव, त मैं सफैता हरंव ना गा। हाँ भाई रे खूबू, तुमन ला तो कुछ कहने बेकार हे रे साले टुरा हो। चल रे भैया भोभला, इधर जाड़ ला असाढ़ बना के बेंगचा कस चंग चंग कूद के स्नान पड़ही। तैं कहाँ जाबे चपटी रे, मोर ले बोचक के। भैया गा, भैया गा, देखबे ना, उही भोभला ह नहीं नहावय। ए मेर हमर करा होशियारी मार के चल दिसे, अउ पानी ला छुही ना भैया, त ओखर पोटा कांप जाही, देखबे ना। हाँ रे खूबू, ठीक कहत हस भाई रे तैं। भैया गा, भैया गा, मोर करा ना एक ठन मस्त जुगाड़ हे। अरे का जुगाड़ हे रे? तैं ह ना भैया, समाचार चैनल ला लगा अउ तैं ह ना समाचार वाला के एक्टिंग करबे, जाड़ वाला, आंय बांय समाचार पढ़बे अउ तहां ना ओ समाचार ला सुनही ना भोभला ह, त ओकर लेड़ी टंग जाही। ई करा होशियारी मार के गिसे ना भैया, तैं सटक जाही। अरे दादा रे, तोर 2 ग्राम के दिमाग में तो पूरा 2 कुंटल के पावर हे रे खूबू, मजा आ जाही रे। रह साले के होशियारी ला अभी सटकात हों। दद्दा रे जाड़। हाँ, मैं तो होशियारी मार के नहाय लागे हंव, लेकिन मोर करेजा तो मुंह में आ जाही दद्दा। ए टंकी के पानी में तो धुआं उड़ाथे दद्दा। ए टंकी में नहाना मतलब अपन जिंदगी ल रिस्क में डालना हे भैया। जाड़ में फटे तो फटे, लेकिन शान ना घटे। ए जाड़ ल भगवारे के ना भाई, एके ठन उपाय सूझत हवय। किरिस का गाना सुने गा, किरिस का। आज नहीं नहाया, काल नहीं नहाया, तो बोलो ना बोलो कब नहाया। ले बेटा, आके दुनिया में भी अगर जाड़ में नहीं नहाया तो का किया। अरे चेपटी, आज तो नहाय ल परबेच करही रे। रह तो पानी छू के देखंव सारे ला। अरे दादा रे, ये पानी ह तो बरफ कस ठरत हे भैया। मोर बड़का दाई ह कथे कि बाबूलाल ह आगी खा के अंगरा हगथे। साले पानी ल गरम करे बर उही ल हगवा देंव का जी। ये तरह के बरफ कस ठरत पानी में कोन स्नान दे सकही निपोर। अंगरा डारे में गरमा गरम हो जाही। कइसे गा भोभला भैया, तोर लेड़ी सटक गे का गा ठंडा पानी ला देख के? अरे ना, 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 नहीं बे। साले टुरा तैं भोभला डाहन ला हल्का में लेके कमजोर समझथस का रे? ये का ठंडा पानी हे? बरफ वाला पानी में नहाय हों रे मैं, बरफ वाला पानी में। हाँ त नहा ना बे भैया, बरफ वाला पानी में नहाय हस त कोन ला अगोरत हवस? पीछू डाहन ले तोर बबा ह नहीं आवय तोला कंबल ओढ़ाय बर। स्वागत हे आपके चकाचक। अरे समाचार चलथे का रे कोनो कती बा? हाँ हाँ चलत हे, बने सुन ना, तैं ह चालू करे बर कहे रहेस त चलत हे। छत्तीसगढ़ ले एक बहुत बड़े खबर आवत हे कि जाड़पुर में भारी जाड़ परे ले दू ठन कोतरी के सांस लेवत लेवत परान निकल गे। बने रहो हमर चकाचक धकाधक समाचार चैनल में। अभी पड़ोसी गांव ले एक ठन फ्रेश ताजा ताजा खबर आवत हे कि बिहनिया बिहनिया एक झन टूरा होशियारी मारत नहाय बर गिस अउ वापसी में बरफ कस जम के घर वापस आइस। ओकर घर के मन आइसक्रीम समझ के खाय धर लिस। दद्दा रे, ये तो बड़ा खतरनाक जाड़ बाढ़ गे हे रे खूबू। इसना में तो मोर निपोर नी नहाय भैया। सटक गे ना बे भैया, सब होशियारी हे तोर, मार उखानू चंद बनत रहे। अरे ये छोटे मोटे समाचार चैनल ह मोला डरवाही रे भोभला डाहन ला। साले अभी नहाता हूँ मैं। ओहो रे, ओहो रे। ये दाई, हाँ मर गेंव दद्दा। हाँ दद्दा, अभिच्चे तो मोर प्राण पखेरू उड़ा गे रहिसे। मोर निपोर नी नहाय भैया, ये तरह के अंगरत पानी में। कस रे भोभला, अभी नी नहा सके हस का रे? आ ना तैं नहा के देख ले ना रे भाई, तैं जान डारबे काबर नी नहाय हों तेला। साले चोखर्रा झोर चट्टा, अभी तो होशियारी मार के आय हस भोभला डाहन को, जाड़ नहीं लगता करत रहे बे। अभी कइसे तोर पोटा कांपत हे? अच्छा, इसने बात हे। तैं रुक रे साले टुरा, तोर आगूच में नहा के बतात हों मैं। अरे पहिली पैंट कुर्ता तो निकाल ले बे। मैं पैंट कुर्ता नहीं निकालेगा, मैं पैंट कुर्ता सुद्धा नहाएगा साला। ए राजा जी। अरे दद्दा रे जाड़। मर गेंव दद्दा। टुरा, एकरे ले जाड़ में ज्यादा होशियारी नहीं मारना चाहिए, जाने रे। मोर कस तहूँ बने सफैता कस ना, एक हफ्ता में नहाते त तहूँ ला कुछू नहीं होतिस। भोभला, ए भोभला, अरे हुक भुक न बे, कैसे चुप हो गे हस बे? भोभला, ए भोभला, अरे कुछू तो बोल भाई, कैसे चुप हो गे हस यार? भैया गा, भैया गा, भोभला निपट गे काय गा? चुप बे, साले टुरा, तोर तो भारी दिमाग रे। गोड़ हाथ ला घसर बे बने, जड़ा गे टुरा। थोरकन जाड़ ला घलो पचो नहीं सके साले टुरा, दांत काला निपोर दिसे दे। भैया गा, भैया गा, भाई एला ना, हमर अमली तरी के जरजूढ़ा भूत धर ले तैसे लागत हे गा। चल तोला घुंडुल बैगा करा लेके चलबो, तभे ठीक होही हे। मोला बचा लो रे भाई ठेका। अरे चल रे खुबू रे, जल्दी चल रे, भोभला धर बने रे, बैगा घर चली, चल तो चल। दद्दा रे जाड़, हाय, एसो के जाड़ हे तो पूरा नाक कान मुंह सब ला एकमई कर देथे रे बहिनी घेचो, पूरा धारे धार बोहात हे। हाँ बहिनी, गोबर कचरा करे बर कहूँ 4 बजे अकन उठबे ना, त मन ह झनी उठते तैसे लगथे वो। चल रे लबरी, भारी लबारी मारथस, 8-9 बजे तो खुदे सूत के उठथस अउ बिहनिया 4 बजे के नाव लेवत हवस। अपन पत्तो ला थोकन थिराय दे दे कर वो बिचारी ला। मार बुता कर कर के थक जा रथे, तेमा ले बुता तियारत रथस बिचारी ला। या, त झुलवा झुलाए बर बिहाव थोरी करे हन वो, घर के काम बुता ल नी करही त कैसे बनही? अरे एको कनी तहूँ अपन दोले लागबे तब तो बने रही निपोरी, सरबग रास उच ले सौंप दे हस बिचारी ला। सौंपेच नी दे हंव बहिनी, एके दारी सुपारी घलो देथंव वो। टार दाई तोर रंग रंग के गोठ ला, तैं रखिया बरी बनाए हस धन नहीं तेला बता। हमन नी बनाए हन बहिनी, दे झोरी मन बनाए हवय एक बोरी अकन, ई मन करा ले पूछ। ए दाई, हाँ जी झोरी, हमरो घर बरी दे दिहा न जी, एको दू चार बोरी, एसो हमर रखिया फरबे नी करिस दाई, कैसे ता रोगहा मुसवा मन ना पूरा रखिया नार ला खा खा के सत्यानाश कर दिस। कहाँ निपोर के रखिया बरी पइहा काकी, पूरा बेंदरा मन रपोट के खा डारथे सफ्फा ला। हमू मन एको कनी खा लेते रखिया बरी के सोचथन, त हमरे पुरता नी बचे दाई। ददा, अरे ठेलका, तुमन भोभला ला कैसे इसने धर के लेगत हव रे? का हो गे एला? एला ना दाई, -645 डिग्री के बुखार धर ले हे वो। ददा, अरे। अरे भोभला होशियारी मारत रहिसे, जाना माना मोर ले कोनो च नी घोग ले नहात रहिसे, एक बाल्टा पानी रितोइस तहाँ दांत काला निपोर दिस। ए भाई ठेलका, जल्दी चला ना यार, मोर जीव के जंजाल हो जाही नहीं ता। साले टुरा, अंगरत पानी म स्नानबे त जंजाल नी होही त अउ का होही बे? वैसे कहाँ लेके जात हव जी ठेलका भोभला मन ला लेके? फिलहाल तो घुंडुल बैगा करा जात हवन भौजी, तुहर बहिनी गोंदा ह रतिस ना, तो वही हमर इलाज ला कर देतिस। केप केप करत हे, तेमा ले तोर होशियारी ह नहीं बंद होवत हे बे भोभला भैया। लेवा भौजी, अभी जात हवन, जिया जागत रबो त फेर भेंट होही। अरे चल रे भाई ठेलका, जल्दी चल रे। तोला तो बैगा करा लेगे के पहिली इच आगी म ओइर के भूंज देतेंव रे। चल ना भाई रे, देरी झन न कर रे, जिंदा हो जाहूं त भूंज लेबे आगी म। ले चल रे साले टुरा। ओम बस्तरहीन बालाय नमः स्वाहा, फट स्वाहा। या जुगुर बुगुर करे रानी तोर माथ के टिकुली नमः स्वाहा, फट स्वाहा। अरे आवा आवा जजमान, बैठा बैठा आवा। अरे हमन बैठे नहीं आए हवन का घुंडुल बैगा, ए दे मोर संगवारी भोभला जाड़ म केप केप करत हे, बने फूंक झाड़ दे भाई एला। अरे एला सुतावा रे भाई, ए दे सामने म बोरी रखे ना, इच म सुतावा एला। ए राजा जी। ये ले बैगा महाराज, अब बने जल्दी से झाड़ फूंक के ठीक कर दे भाई एला। अरे देखा तोर भोभला तोर नारी ला रे। अरे मोर बर न बिहाव गा बैगा, कहाँ ले नारी लाओं गा? जिया जागत रहूं त आ जाही दादा। अरे तोर डौकी वाला नारी के बात नो हरे रे, तोर हाथ वाला नारी के बात हरे। ओम फट स्वाहा। ओ बैगा महाराज, you mean माय हाथ का पल्स? अबे साले झोलटू, तोर पल्स चॉकलेट ला नहीं कहाथे बे भोभला भैया, तोर हाथ के नारी ला कहाथे। अरे खुबू, हाथ के नारी ला ही तो अंग्रेजी में पल्स कथे रे। मैं का जानों भैया, आड़ी बाड़ी में पढ़ैया लइका। देख गा बैगा महोदय, बने झाड़ फूंक दो गा, मेरा डाइजेस्टिव सिस्टम थोड़ा ना डैमेज हो गया है दादा। दू दाना मंत्र तंत्र मार के लाइन में ला दो गा। मेरा दाई मेरे को बहुत खिसियाएगा बाबा। ओम खड़बड़ाय नमः, तोर नारी ल देखा तो बालक। जय हो मोर कोरबा के सारी, भात खाहूं दू थारी। अरे दाहा धारी। ओ, ए, अरे, अरे दाहा दा। ओए, ए, माँ कसम। ए। अरे का तैं हो करत हस गा बैगा? बने बता ना, का होगे तेला, डरवा डारत हस निपोर। अरे लगथे एला कोनो पांग दे हे बाबू रे। अरे कोने टांग दे हे गा बैगा? अरे टांगे नहीं हे रे बैगा, पांग दे हे, पांग मतलब टोन दे हे। एकर सकल ह तो खुदे सुरा कस हावय, त कोन एला टोनही गा बैगा? तहूं अलकरहा टाइप से गोठियाथस निपोर, बने खूबसूरत रहती त कोनो टोनतिस घलो। अरे अक्कड़ बक्कड़ बम्बे बो, चिरक डारे हवस तोर कुला धो। मोर 39 साल के तपस्या म अइसना पांगे वाला समस्या अभी तक नहीं आए रे ठेलका। अरे दादा रे, अरे डरवा झन निपोर। जाड़ बसा बाढ़े हवय। अरे ता तैं तो बिन कारण मोर परान ले डारबे कहूँ लागत हे बइगा। अरे साइकिल के ठिन ठिन अउ गाड़ी के पों पों, सास मोर थेथली अउ डौकी मोर थोथो। अरे मोर फूके मोर गुरु के फूके, टुनटुन बइगा फुन फुन पादे। जा रे परेतिन मसान चटिया मटिया जड़जूढ़ा के भूत, तोर दाई बलात हे, जल्दी से सूत आ। अरे देख तो रे भोभला, थोकन बने लागिस रे तोला? का निपोर के बने लागही का? कुछु करे हस तेमा बने लागही? अरे दुनिया के सबसे बड़े मंत्रा ला मारे हों रे बाबू। अरे जय हो बाबा चिरकेश्वर, मोर मंत्रा खाली नी जावे बालक। तैं का निपोर के मंत्रा ला मारे हस गा बइगा, ठुन ठुन पादे, फुन फुन पादे करत हवस। एखर ले अच्छा तो मैं एक दफा धोता ठीक हो जाही। ए भाई ठेलका, भाई के मोला डॉक्टर करा लेगा ना यार, ये निपोर के बइगा हवय पूरा खइत्ता, चाउर खइत्ता। तैं धीरज धर मोर भाई रे, थोकन धीरज धर, तैं धीरज धर। मोर रुआ रुआ ठरिया गे भाई, मोला तुरंत डॉक्टर करा लेगा ना यार। चुप बे साले टुरा, तोरे चक्कर म बइगा करा लाए हन, अभी डॉक्टर करा लेग कहत हस बे। चल गा भैया, धर धर भाई के, नहीं त इच करा एकर काठी माटी करे ल पर जाही। अरे मोर फूके के बाद एकर तन बदन नागिन कस हो जाही, बिल्कुल घोड़ा कस दौड़ही, घोड़ा कस, जाड़ हा फाड़ के भाग जाही। चुपे रह तो बइगा भाई के तैं निपोर। चल रे खूबू भाई के धर, खूब आगे रे, चल डॉक्टर घर लेके चली एला। हाँ भैया, धरत हों गा। चल रे खूबू, जल्दी चल रे। हारन दे मोला फूकन दे। डॉक्टर, ए डॉक्टर, अरे सुनत हस गा? डॉक्टर, ए डॉक्टर, अरे कोन बे? अरे मैं हों गा डॉक्टर, ए दे ठेलका। अरे त साले टुरा हो, बिना पूछे कइसे तुमन अंदर घुसराइच करत हो बे? अरे बाकी सब ला बाद में गोठियाबो गा डॉक्टर साहब, अभी इमरजेंसी केस हे। देख तो मोर भोभला दोस्त ला, एकर हाथ गोड़ ह पूरा सुन्न पड़ गे हे गा, जाड़ के चक्कर में ना एकर होश गायब हो गे हे। अरे दादा रे, होश गायब हो गे हे एकर। अरे सुतावा, सुतावा, ए स्ट्रेचर में सुतावा एला, सुतावा। हाँ, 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 डॉक्टर साहब, ले रे खूबू रे, सुता रे। हारन दे मोला फूकन दे, बैटरी मंत्रा ला पढ़ान दे। ये देखा डॉक्टर साहब, देख तो, रात तो नारी ले छू लेत हवं एकर। अरे, ह तो निपट गे रे। हैं? निपट गे? अरे, चिरक डारे का रे भोभला? अरे, निपट गे मतलब मर गे, खतम हो गे हे। साले अंधरा डॉक्टर, हाथ अउ गोड़ के नारी में घलो तोला अंतर नहीं दिखे, जियत मनखे ले मार डारत हवस। वो भौंरा हो गया था यार। सुआरी बेटा, I am सुआरी, ये जिंदा है यार। कस गा डॉक्टर साहब, मैं आँखी चपकत हँव, चश्मा पहिरे हँव तभो ले, सांस लेवत हँव, सब कुछ तोर आँखी में दिखत हे, तभो ले तैं मोला जीते जियत मार डारबे का गा? अरे बाबू, गोड़ के नारी में रखिया खाबो बारी में, गोड़ के नारी को धर डारा था ना यार, तेकरे ले थोड़ा ना उल्टा पुल्टा हो गया था। अरे देख तो गा डॉक्टर बने ला का समस्या हे तेला बता तो। ओके ठीक है, अभी इसके नारी को ना छू कर, धर कर, पकड़ कर अभी बताता हूँ। अरे एला तो कैंसर हो गे रे, जड़हा कैंसर। हाँ, ये का नवा बीमारी हो गे भाई? माँ कसम पहली बार सुनत हँव। कैंसर में तो आदमी मर जाथे, एकर मतलब महूँ मर जाहूँ। दादा रे, कैंसर! जाड़ के दिन पानी में नहाए ले कैंसर हो जाथे। बाँच गे रे खूबू, हमन नी नहाए हन 7 दिन ले त, नहीं त हमू मन ला कैंसर हो जा रहतिस। तैं ह मर रे भोभला साले, जाड़ के दिन में घलो हड़बिड़ हड़बिड़ उहाँ जउहाँ नहाए हवस। भोभला डान को कुछ नहीं होगा, भोभला डान को कुछ नहीं होगा करत रहे। ए दे हो गे ना अब कैंसर, अब धर कांटा ला। ए भाई ठेलका, मोला बचा लेवा ना यार, मैं मर जाहूँ भाई, माँ कसम यार। भारी तो उखानुक चंद बनत रहे बे भोभला भैया, अभी सटक गे ना तोर लेड़ी ह। अरे तुमन घर में जाके आपस में बहस करत रहिहा, पहले एकर का करना हे तेला बतावा, एकर इलाज करना हे धन नहीं? इलाज करना हे का डॉक्टर? मोला मरना नहीं हे दादा, अभी मरना नहीं हे गा। काली बाजार ले मोर बड़का दाई ह कुकरी लाही, तेला खाना हे गा। मोला मरना नहीं हे गा डॉक्टर। साले टूरा, मरे के टाइम में घलो तोला कुकरी के पड़े हे बे। वैसे डॉक्टर साहब, कतका खर्चा आ जाही एकर इलाज में, ऐसे मोटी मोटा बतावा तो। अब जड़जुड़हा कैंसर हे, नवा टाइप के बीमारी हे, त वही लमसम 1-1.5 लाख रुपया तो खर्चा आ ही जाही, मान के चले रहे। दादा, 1-1.5 लाख रुपया? भाई के सुन ना डॉक्टर, तैं मोला ना जहर के सूजी लगा के मार दे गा। 1-1.5 लाख लगही, तेकर से अच्छा ना मैं मर ही जाहूँ, तिही अच्छा रही। साले ला जाड़ के बीमारी में मोर पूरा पूंजी सिरा जाही। अरे भोभला, भड़ुआ टुरा, टीवी सीवी सब ला उसने छोड़ के आ गे हवा रे। बिजली बिल बढ़ही तेला तुंहर बबा पटाही का रे रोगहा हो? रात दिन पैसा ला सकेल सकेल के मैं मर जात हंव, अउ एती तुमन उड़वावत बस हवा। रोगहा टुरा। ए बड़का दाई, रुक, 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 रुक ना, थोकन हो, रुक ना हो। ए, ले, ले, अब एक घाव मार। छूतहा ले। ए भाई ठेलका, मैं तो बने हो गेंव यार, मोला तो मस्त लागत हे। बड़का दाई के मार म ही ना सब बीमारी के दवाई हे। अरे क्या बात मोर भाई रे भोभला, क्या बात। अरे तैं डॉक्टर हस सारा, कैसे कैंसर हे कहत रहिस रे? धर तो सारा ला, दबोचबो इच करा। कइसे गा सारा डॉक्टर, अभी तो मोला जियत मार दे रहे, कति हे कैंसर मोला बता तो। अरे, अरे, सुन ना भाई, अरे छोड़ा ना यार, अब बता दे ना, छोड़ा था। का तो तोर जीव ले बिना छोड़ंव नहीं रे डॉक्टर, मोर भाई भोभला ले तैं मार डारत रहे जीते जी। ए भाई, बेंदरा छाप दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर वीडियो कइसे लगिस, कमेंट करके जरूर बताइहा जी। अउ जेन संगवारी मन हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हवा, ओमन जल्दी से सब्सक्राइब कर लेवा जी। अउ हाँ, एक बताओ, अगर ए वीडियो में 20,000 से ज्यादा के व्यू आही ना, त अगला पार्ट बनाबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।